लो ये अज्ञानी हम कहीं तू हमरे के ना बुझेलो। तो मोजा कहलस ये जूता तू मत कर अभिमान आ ऐठल छोड़ा हमारा ऊपर कैले नहीं खो एहसान। तू अपन जिंदगी जिया तारा हम अपन जिया तनी। तो मोजा के ये बात सुन के जूता कहलस डांट के, मोजा के ये बात सुन के जूता कहलस डांट के एक दिन जो हट जाई नू तो जियान हो जाइबा फाट के। बात सही बात। एक दिन जो हट जाई तो जियान हो जाइबा फाट के। तो मोजवा कहलस कि सुने ये जूता बात के मानव भइल गुमान बतारा इतने कारण रहेल हरदम दरवाजा के बाहरा तहार इहे रहन हो कि तारा के पेन के केहू घर में ना जाला। तो जूतवा कहलस कि तहरा अब वही मालूम नइखे होला हमरो मालिश हफ्ता में दूसरे तीसरे दिन होत रही ले पालिश। तो मुझवा कहलस कि पलिसवा होला लेकिन एगो चीज़ खराब बा कि सांच बात पर आँच लगेला कहला पर खिसिया लो आ जन्मे के तू फूहर हुआ कहियो नहीं नहा लो। पलिसवे भर होला तू नहैले कहिए के बाड़ो। जुतवा कहलस कि एगो औरी गुण बा हमरा में कि आन शान के बात में पहले हमरे नौआ आवेला आ तहरा के केहू ना पूछे हमरे के देखलावेला। हाँ कहीं लड़ाई झगड़ा होला तो केहू कहेला कि मारो जूता निकाल के, काहे ना केहू कहेला कि मोजा निकाल के मारो। बात सही बा एकदम। तो मोजवा कहलस कि सुने ये जूता अब वहीं तहरा धइले बाटे भुलावना आ छठियारा में तहरा कहियो पड़ल नहीं बिछावना इतना बहस तराज ले कहियो रजाई गदा में गइल बड़ो ना एकदम ना। तो जूतवा कहलस कि देखो आग भौर में हम घुसिले तू घुसब तो जड़ जइब आ हमारा इतना खट देबन तो दाँत चियार के मर जइब। हमारा इतना खट देब तो दाँत चियार के मर जइब। मोजवा कहलस कि जान तनी भाई तू कौन जात हुआ कहाँ रहेलो तेरा बारे में जान तनी हूँ। क्या बात है। कहलस कि वही जोग तू बटले बाड़ा रहे गोबर को थार पर इतने कारण तो हके केहू धरेला नहीं कपार पर। तू ओहू जे जालनू यही से तरह के उजे जगह ना मिलेला। तो जुतवा कहलस कि देखो आन एथी में हमरा के खरीदे गइला पर लागी बहुत तमड़ा आ फोम ओम के मत बुझिया हम ही पक्का चमड़ा। क्या बात। मुझवा कहलस कि तार दवाई तो हम जानतनी हफ्ता भर पानी में रहब एके दरी छितर जइब आ फूल गुल के तुम होकब परल परल तू सर जइब तार जिंदगी बेकार हो जाई जब तारा के पानी में डाल दियल जाई। एक चलते तू नहाल ना अंतिम हाँ फूल जइब। जुतवा हार मान के कहलस कि जूता कहले ये मोजा अब तहरे विजय बहारी बा कहे कि जवन गुड़ अवगुड़ हमरा में तहरा सब जानकारी बा। हाँ पड़ोसी हुआ पड़ोसी हो ऐसे सारा जानकारी बा। तो हृदयानंद विशाल जी कहले यही से बहसल ना जाला अब बहसू के बहसू ये भाई कहीं ना कहीं भेटा जाला। बहसू के बहसू ये भाई कहीं ना कहीं भेटा जाला। क्या बात है। बात तो सही है क्योंकि जूता के बिना मोजा अधूरा है, मोजुआ के बिना जूता अधूरा है। दोनों को एक दूसरे का गुण अवगुण सब कुछ पता है ये बात। अच्छा ये दिमाग में रुआ कैसे आ गई कि जूता मोजा के ऊपर इतना बढ़िया कॉम्बिनेशन बैठा कहें कि देखिए कवि जो होला चलत राह में भी अपन कुछ सोचत रहे दिमाग में कुछ पे भी बन जाला। तो ये जूता पर रहुआ इतना मतलब कि डीपली सोचल कैसे मन में चल गए कहे कि ये तरह से कविता अभी तक सुने के नहीं मिला। विचार करत रहनी कि आखिर जूतवा मोजवा ही रहेले से संग ही तो सुनले बानी कि जब दूगो बर्तन एक लगे रहेला तक बाजेला दूगो पड़ोसी एक जगह रहेला तक बोल ठोल होला। ई जूतवा मोजवा में कहियो ना होत होई जरूरे कुछ होत होई। तो कवि के सोच अब वही में सोचे लगनी तो कहनी कि खा जूता के बारे में पहले जानकारी कहनी मोजा के बारे में कि कौना में कौन गुण अवगुण का बा। तो मोजा के कुछ बड़ाई नहीं कैले में मोजा खाली पूछले बा। अच्छा जूतवा मान ली कि बात तो बहसबे करी तो बहसल ओकर देख के कहता कि अच्छा रुको तार बहसल छोड़ाव तनी हूँ। तो इहे देख के कभी हास्य कवि बानी तो हमरा कहीं से खोज लिहल काम बा हंसे खातिर कहीं दूर नहीं जाए के। जी जी। एक दिन हमके सपना में एगो ऐसन चुरई लौकल आ मुँहवा बा के बहिया फैला के हमारा ऊपर छौकल। हम कहनी कि ये चुरैल तू ओतनो नहीं खुमार खा। अच्छा हम कहनी कि ये चुरैल तू ओतनो नहीं खुमार खा आ तहरा ले लमहर चुरैल से हम कैले बानी बियाह। तहरा ले लमहर चुरैल से हम कैले बानी बियाह एह नाते तहार पहुना लागब एह नाते तहार पहुना लागब हमसे लिह मत पांगा हम का जानी कि खाड़ भी मौगी पिछवे लेके एगो जांगा। हाँ कहलस चुरैलिया कि देख ले बनू तो उड़ जाई तहार निंदिया। कहलस चुरैलिया कि देख ले बनू तो उड़ जाई तहार निंदिया आ ये पहुना तनी पिछवो झाँक लखाड़ बिया बड़की दीदिया। ये पहुना तनी पिछवो झाँक लखाड़ बिया बड़की दीदिया।
अब चिल्ला चिल्ला के मेहरारू के कहले रहनी हम भूतनी, चिल्ला चिल्ला के मेहरारू के कहले रहनी हम भूतनी, आ देखते हमार निमने मुहुआ सूख के हो गई सुथनी, देखते हमार निमने मुहुआ सूख के हो गई सुथनी। अब कौनो दाव ना लहल तो सोचनी बगले में आज भलाई बा, मेहरारू से आज लेके हो जीतल बची, कौनो दाव ना लहल तो सोचनी बगले में आज भलाई बा, ई चुरैल एकर बहिन चुरैल, आई बरम 50 एकर भाई बा, ई चुरैल एकर बहिन चुरैल, आई बरम 50 एकर भाई बा, बरम 50 बा देखत मत होके दे पड़ा ही तो तोहरे खातिर कहते बानी। सपने में हम बारात रहनी, बोलत रहनी अनसुहातु, आ सगरो बतिया कान पात के सुनत रहली कान पातो। एके झांगा में अंगी टूट गई, एके झांगा में अंगी टूट गई, फंस गई ससुरारी में, अल्लाह बदा बेलना खोरनाठी लहले सभे रहे तैयारी में। अब सास ससुर सारन के देखते सोचनी कि छोड़िया सन्ना रे, सास ससुर सारन के देखते सोचनी कि छोड़िया सन्ना रे, आई बारी के बारी कोइलासी कुल्ही भूतवे बड़े सनकारे, बारी के बारी कोइलासी कुल्ही भूतवे बड़े सनकारे। तो सब शहरनी तो मिर्गी वाला कोई नहीं घर में नाटक, अब बेना हौकल सब है खोल के जंगला के मारी फाटक। अब देखते हैं जोर हम भगनी छड़क के, देखते हैं जोर हम भगनी छड़क के, मेहरारू के डर है, अब बीच में कहीं रुकनी नहीं, एक दौरकिया में घर है। तो हृदयानंद विशाल जी कहले केहू में इतना दम नहीं खे, जी मेहरारू के चुरैल कही वो भूत से कम नहीं खे, जी मेहरारू के चुरैल कही वो भूत से कम नहीं खे। हम भुगत ले बनी कवितवा रौरा सबन मत दोहराए। ई अगर घटना रहुओ साथे भइलो के तो कमेंट बॉक्स में जरूर लिखे कि कविता जोन बा कैसन रहुआ लागल है, काहे कि कविता सुनला के बाद दिल जोन बा एकदम गदगद हो जाता है। पर चुरैल सर्च मत करो। अच्छा भैया, ई जब रुआ कविता बोलले बनी, ई तो सपना रहे, सचो में अगर भाभी सुन ले कब तक क्या? अरे अब पूछी सचो में तो रोल रहनी कि ना, लोई के मारल लखवा के मारल ही जल्दी सुधरे लेना। हाँ तो ई देखी हास्य में का बा कि हास्य में तनी बदमाशी चलेला। जी जी जी। बदमाशी जरूरी है, जबले बदमाशी ओई में शामिल ना हुई तले हास्य में ना आई। जितना मुहावरा बनल, जितना चुटकुला बनल, जितना कुल खिस्सा बनल हास्य में, ओई में जरूर कहीं ना कहीं कुछ कमी देखावल गइल बा, कहीं बुद्धि ढेर देखावल गइल बा, कहीं बुद्धि कम देखावल गइल बा, कहीं चालाकी देखावल गइल, कहीं मूर्खता देखावल बा। इहे कुल देखावल जाई तो मनु ई हास्य में बनेला। तो ई घटना घटेला तबे हास्य बनेला। ई घटने हो, हाँ ई घटना घटल घटना हो। अच्छा, ई घटल घटना देखल